او اڪو ارو ارو ਕੀ ਮਾਰਾ ਰਤ ਕੀ ਆਣੇ ਪੀਤੋ ਹੈ? ਯਾ ਬਸ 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 ਬਸ। ਸੁਣਾ ਕੀ ਦੇ ਗਇਓ? यार अपना यार है शबियो सऊदी अरब का आयो है। तू इधर जाए कामरू देश में 10 रुपए रा पकोड़ा है समोसा ले आ। ओह नो, ये कामरू देश वाले कितने है? अरे मरे अंदर मुल्तान देखियो है मां जो यार आयो शबियो ते कामरू देश को नहीं देखियो यार चरियो है की है। हूं 10 रुपया ले तू जाए कामरू देश में पकोड़ा समोसा एड़ा खणे असला वीआईपी जाए निकला तू। कामरू देश में डिठो है कोने? अरे यार तेरा मैं समझायो तो उन कामरू देश अबे सलाम कोट कामरू देश कामाक्षा नेना योगनी वारो शहर है न अपनो उहा का तू पकोड़ा ले आ मांजला। अरे सलाम कोट। हां सलाम कोट में जाए तू पकोड़ा ले आ जल्दी आए। ठीक है जल्दी आए वारी करो निकला। या तू सऊदी अरब का आयो है मांजो मेहमान थे ताजी खिदमत हूं एड़ी करीस पूरी दुनिया याद रखसे। ऐं तू मांजो दोस्त है ऐं हूं ताजो दोस्त हां ठीक है। हली अपी हला तेस्तान वो अपने लिए पकोड़ा बकोड़ा ले तो आए समोसा अपनी होता के हलिया ये ते बेस इथे फुकारो खा पछो गयो है समोसा पकोड़ा लेण। समोसा पकोड़ा खाऊंदा सुठे नमूने थी बेस शबा। रोज रोज मेहमान बैठा है कदे वो पियो है कदे वो मेहमान पियो है रोज आज ये पट्टी करनी है। Oh no! पर पास मेहमान बिया तो वही नहीं आए। ए वहां समोसा पकोड़ा ले आयो। अच्छा ले आयो है कितना समोसा है? बस समोसा है एक पकोड़ो है। अच्छा हां है शबिया ओ उरो जो अपने ला पकोड़ा है मैं कामरू देश में पकोड़ा मंगाया वीआईपी पकोड़ा है वीआईपी समोसा है। हां ये की है छिणिया खणे आयो है। Oh no! आएगी मैं आएगी खड़े तो की आयो? दे बे मिलते ये हूं देर तो ती ना रन मिना उवे मैं बपुड़ के बरा करे बाकी ये देर में देर फबू पकड़ो आजो का दोने मिलते। अरे मरा तो मत बेइज्जती करा छड़ी मेहमान रह गया।